अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठे हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी है जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक गांव में एक शिष्या बहन हलखन। उस शिष्या बहन के नाम हले सुमति। सुमति शिष्या बहन के बहुत अन्न धन बहुत हले, लेकिन उनका एक संतान न हले। तो संतान न हले गुरु भाई बहना, तो बहुत बड़ा महादेव के शिष्या हलखन, बहुत पूजा पाठ कर हलखन। अपन दोहारिये पर महादेव के शिवलिंग हलखन, हुनकर दोहारिये पर पूजा अगर कैले ना खा हलखन गुरु भाई बहना, लेकिन भगवान महादेव एक संतान ना दिलखन हल। लेकिन संतान ना दिलखन हल गुरु भाई बहना, उ बेचारी में कमी कुछ हलखन, लेकिन ई बेचारी के ना हल के कुछ नीचा काम हले जे हुनका के भगवान हुनका के इतना बड़ा सजा दिलखन। भगवाने घर से हुनका कुछ गढ़ल ना हलखन, तब हुनका के संतान कैसे महादेव देथन हल। गुरु भाई बहना, बेचारी के समय जैते जैते का होलखन कि उस शिष्या बहन सुमति हलखन जे अपन महादेव के पूजा पाठ कर हलखन, भक्ति कर हलखन। आ कुल हुनकर के टोला पड़ोस के का कहलखन कि अरे एकरा तो संतान ना है, ई बांझी है, बांझी पर अन्हारे अन्हारे हम उठे ही आ नजर पर जाहे तो हमरा सारा समय खराब हो जाए, बिगड़ जाहे, जे कहलखन। लेकिन उस शिष्या बहन गुरु भाई बहना किसु के दोहारी पर ना जाहलखन, कहलखन कि हमरा के कोई संतान ना है, हम कहलक किसु के घर जाऊं, आ ना कोई टोला पड़ोसे वाला आवालखन गुरु भाई बहन बेचारी ही ना आवालखन, कोई नहीं आवालखन इनखन आये हो न जालखन, सुमति भी ना जालखन। गुरु भाई बहना सुमति बेचारी अनहारे सारा चीज कर ले हलखन, भोजन बना के खा ले हलखन, पूजा पाठ कर ले हलखन। ई भी ना हलखन क्यों गरीब हलखन, अच्छा आदमी हलखन, उचल जालखन खेती में काम करेला, दिन भर बेचारी खेती में काम धंधा करा हलखन, शाम में आके भोजन बना के खा ले हलखन। गुरु भाई बहना बना के भोजन खा हलखन, भगवान के ध्यान धैले रहा हलखन, महादेव से दया मांगते रहा हलखन, पूजा पाठ करते रहा हलखन। गुरु भाई बहना उ बेचारी के धीरे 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 समय जैते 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 70-75 साल के हो गए। तब हुनका के का हो गलखन कि हुनका पति जी देहांत कर गेलखन, स्वर्गवास हो गलखन, मर गेलखन मनु की। गुरु भाई बहना बेचारी सुमति दीदी अकेला हो गलखन, अकेला हो गलखन। तो बेचारी के 75 साल 70 के तो 75-70 के है हलखन। तब बेचारी धीरे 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 अब तो बेचारी के बुढ़ापा के समय आ गई। गुरु भाई बहना हुनका के तो कोई नहीं हलखन बुढ़ापा में करे वाला। गुरु भाई बहना ता बेचारी सुमति दीदी एकल्ले हो गलखन। एकल्ले जब हो गलखन ता बेचारी के खेती में काम ना होवे लगलखन, हुनका के काम ना होवे लगलखन। गुरु भाई बहना ता उ बेचारी कैसू दुख तकलीफ करके 4 गो रोटी सेक के खा ले हलखन, भोजन कर ले हलखन, भोजन कर ले हलखन। गुरु भाई बहना ता कोई गांव से 4 चोर हले, उ चोर हले जे गांव में का होवा हले गुरु भाई बहना की उ चोरी डकैती करते रहले, जे गांव के लोग ओरा पर नजर बसैले रहले, करे उ चोरवा हा के चोरी चमारी कुल वाला लूट लाट के रखा है, उ चारो भैवा है त चारो चोरबे है, कमा है ना कजा है, चोरी चमारी कैले चला है। गांव के लोग ओकरा का कैलखन की भगा दलखन, वहां से भगा दलखन, जिले से भगा दलखन। तो दूसरा जिला में चल एलखन, बे ऐते भटकते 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 उ चारो चोर कहाँ चल एलखन, ई सुमति दीदी ही सांझ के समय हलखन, जे कहलखन कि ए मामा हमरा के पानी जरी पिलाबा मामा। सुमति दीदी कहलखन कि हाँ बेटा तोहरा के पानी पिला देबो। गुरु भाई बहना का हो गलखन कि उ बेचारी के कहलखन कि ए मामा हमरा के जरी रात भर रहेला देता हाल त रह जितियल, बिहने सवेरे उठ के हम चल जितियल मामा। कहलखन सुमति दीदी की आई बेटा तू कहाँ से है, की है, कौची है, जे बोला तोहरा हम रखबै। कहे के बात है बेटा, हमरा के तो कोई नहीं घर में हो, हम तो सिर्फ अकेले बूढ़ी ही हो। गुरु भाई बहना उ कहलखन चोरवा चारो किए मामा हम चार भाई ही हो आ कमाई ला जा रहा बड़ी दूर मामा। तो जैते जैते कुबेरा हो गए मामा, तो सोचली कि यहीं पर विश्राम जरी कर लेती हल तो ठीक हले। उ दीदी सुमति दीदी तो का कैलखन कि और थोड़ा सा आटा सनलखन चारों भाई ला और रोटी सब्जी बना के सेक के खिलैलखन आ खिला के कहलखन कि ए मामा हमरा रात भर रहे दा। तो कहलखन आई बेटा जे इतना दिन रहे के मन हको उतना दिन तू रहा। गुरु भाई बहना अब तो चारों चोर रोटी सब्जी खा लेलखन आ खैला के बाद अब सारो का कैलखन की चारों भाई बतियार के का कहलखन की ए भैया ई बुढ़िया ही रहा कमाए नहीं आ बुढ़िया ही धन जोगिया आ राखिया, बुढ़िया के किराया दे देबै एक रूमा के। जे कहलखन कहलखन ठीक है हो चल ओकरा के बतियेबै बुढ़िया से। बूढ़ी से सुमति दीदी से बतियलखन की ए मामा तोहरा के एगो रूमा के न मामा 100 रुपया देबो, हमरा के रहे दा मामा 100 के महीना तोहरा देबो आ तोहरे त रहबै कमैबै धन संपत्ति कमा के लेबै जे तोहरे त रख देबे मामा। अभी बेचारी सत्ती आदमी हलखान, लुच्ची झूठी ना हलखान, महादेव के शिष्य हलखान। कहलखन का हो तो बेटा, अरे हमरा की कोई खाए पिए वाला हको माँ बेटा, अरे तू रहा ना कोई बात नहीं हको। अभी चारों चोर का करखन गुरु भाई बहना की चोरी कर कर के ला के बूढ़ी मामा ही रखखन। रखते रखते का हो गलखन गुरु भाई बहना की यही बूढ़ी मामा खिलाखन भोजन बना बना के, सोना चांदी पैसा हीरा मोती जे रहल जे एक गगरा उ चारों भाई रखालखन। और रख के का कहलखन कि कुछ दिन कमेलखन ता ए मामा ई देखा तोहरा ई गगरवा रख देहियो, ई गगरवा तू देखभाल करिहा, हम चारों भाई चल जाइयो परदेश कमाए ला बहुत दूर, ता हम चल जेबो ना मामा त आइबो ता चारों भाई बा के दिहा गगरवा, ई नहीं कि एक भाई बा के दे दिहा, चारों के दिहा चारों अबो। ता कहलखन कि ठीक है बेटा, कौन बड़गर बात है बेटा, तू जा जहाँ कमाई जेबा जे तू चल जा बेटा। कहलखन कि ठीक है। अब चारों तो गगरा दे दिलखन भाईबा और चारों चोरवा कमाई ला चल गलखन। चारों चोर कमाई ला चल गलखन गुरु भाई बहना। ता रात के समय में सुमति दीदी एक कुदार लेके कोड़ लेलखन आ कोड़ के उ गगरा के घर के पछुआनी में गड़ दिलखन, गड़ के झाँक दिलखन, कोई नहीं देखलखन। आ महादेव के शिवलिंग हुनकर दोहारी पर तो है हलखन। कहलखन देखा जी महादेव तोहर हम पूजा कर रही हो आ ये गगरा के पहरा तोरा देवे पर तो यदि जो चोरी हो तो तोरा ही भारे पर तो सोना चांदी हीरा मोती पैसा हको जे उ चारो है तो लड़का मन हमरा से खोजबे करतो त तोहरे देवे पर तो महादेव, कोई नहीं देखल को महादेव, तू ही देखिला हा आ तोहरे जिम्मेदारी छोड़ के ही हो। अब तो सुमति दीदी उन वहां गगरा से तो निश्चित हो गल खान। अब धीरे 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 सुमति दीदी बेचारी तो बूढ़ी है ये हलखान, वो 80 साल के हो गल खान गुरु भाई बहना, 80-85 साल के हो गल खान। हो गल खान ता का हो गल खान गुरु भाई बहना की 2 साल चोरवा रहल खान बाहर में चोरवा रह गल खान 2 साल। जे कहलखन ना अब चारू चोरवा भाई बहन में अपने किए भैया अब चला बुढ़िया ही धन संपत्ति बना के रख ली जे चारो का होबे कि लेबे न चारो भाईबा वहां से चल पड़लखन चोरिये करे गलखन। जहां से वहां से एलखन गुरु भाई बहना आते आते थोड़ा दूर बचलखन जे कहलखन कि है थाक गेलिए जे देखा तो हम थाक गेलिए, यहाँ एक पेड़ है का आ पेड़ तर बैठ जाई कि ठंडी ठंडी हवा खाए लगवाई, जे बहुत जोर से हमरा के प्यास लग गलो। तो जान भैया के मनमा में छाल हलाई जे कहलखन कि आई भैया तो बुढ़िया से ले आइयो पनिया पिए लगी। तो कहलखन तीनों भैया कि हाँ हो, यहाँ पर हम बैठे ही आओ, अब थोड़ा दूर तो आगे बुढ़िया के घरवा है ये है, तू जाके ले आ। अब वो पनिया लावे गेलखन। हाँ तब चोरवा का कहा खान बूढ़ी मामा के की ए मामा लावा गगरवा, हमर पैसवा सोनमा चनिया वाला गगरवा को जे दे दा। त कहलखन कि आई बेटा, तो हनिए न कहनन बेटा कि चारो भाई अबो तब ई गगरा दिहा, त तू एका ले ना बेटा। कहलखन कि ए मामा दोहरिया पर तू निकला जरी, अरे दोहरिया पर तू जरी निकल हो। तो दोहरिया पर जब निकलखन न त देखलखन कि तीनों भाई बैठा लखन। अब बूढ़ी मामा पूछा खन का सुमति दीदी की, ए बेटा अरे दे दियो गगरवा। अब वो तीनों भाई ना सुनल खान, का दलखन हाँ। कहलखन कि अब जरा मनमा में पापा भाईवा के ढुकल जे कहलखन कि देखू मामा कहलियो ना तीनों भाई हमर हाँ कह दलखुन ना, यहाँ तो तीनों भाई सुनबो नहीं किलखन। ऊंची आवाज में बूढ़ी मामा बोलल खान ता कह दलखन झूठे के खाली कि हाँ। अब उ चोर तो गगरा ले लेलखन, आ भाई के का पानी पिले थान। उ चोरवा का केलखन गुरु भाई बहिना की लेके भाग चललखन। भाग चललखन त आहर पहर देखते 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 अपने में भाईबन में का बतिया खान, आई भैया सूत रहली तो नहीं जाके। जे तीनों भाई अइलखन अइलखन जे कहलखन आई मामा हमर भाई बा। ता कहलखन कि आई बेटा त भाईबा गगरिया तोहर लेके तू ही ना कहलो, त गगरवा लेके चल गेलखुन। जे तब का कहा खान, ए बुढ़िया चोरनी तू पैसा रख लेना सोना चांदी हमर रख लेना, भाईबा मर ले गेले हा लुच्ची बुढ़िया चोरनी बुढ़िया। कहलखन कि आय बेटा हाय बाबू, अरे हम कहलियो तू ही ना कहला त दे देलियो गगरवा, ना तो हम ना देतियो हाल। जे कहलखन जे तू ही कहला बेटा त हम दे देलियो। कहलखन हे बुढ़िया चोरनी घपला कर लेला हमार, तोहरा चल राज दरबार में तोहरा के हम सजा दिलबैबो। कहलखन कि तीनों भाई घींचते तीरते लेकिन राजा साहेब के घर में लेके चल गलखन गुरु भाई बहिना घींचते घींचते बुढ़िया के। कहलखन कि सुना राजा साहेब, ई बुढ़िया हम थाकी कमा कमा के रखा लिया, आज ये सोना चांदी पैसा ले जे बुढ़िया कुल बेईमानी हमर कर लेलकै, लूट लेलकै हमर, ना देहे बुढ़िया। कहलखन ठीक है हम ई बात के फैसला कर देबो। राजा साहेब बोला खन गुरु भाई बहना अब का बात हो गलखन कि बुढ़िया के तो चिन्हबे केलखन गमा वाला बुढ़िया के, अरे ई बुढ़िया बांझी है, बुढ़िया के कोई ना है, ई बुढ़िया के पति जी भी देहांत कर गेलखन हा, तो सब तो चिन्हिए रहलखन गुरु भाई बहना। तब चिन्हल कर हखन गुरु भाई बहना ता अब बुढ़िया के सजा दे रहलखन हा। राजा साहेब बोला खान ए बुढ़िया ई चारो भाई गेलो हा ता खाए ला देनी है बुढ़िया? हाँ राजा साहेब। ई चारो भाई एक गगरा पैसा सोना चांदी दिलका हीरा मोती? हाँ राजा साहेब। एकर बेईमानी कर लेनी है बुढ़िया? हाँ राजा साहेब। जे कहथिन जे ना बात मानवी राजा साहेब। तब कहलखन कि देख बुढ़िया, राजा साहेब बोला खान देख बुढ़िया अदी जो एकर गगरा पैसा है जे दे देही, आ ना तो बुढ़िया तोरा के बांध के आ कराची से मार कराची तोहरा के फाड़ के दे रद बद घोल जीतो, अब बुकनी पिसा के मिर्ची पिसा के नीमक दे के सबसे देह में तोहरा के रगड़ल जीतो। अब बुढ़िया बेचारी तो 85 साल के 80 साल 80 या 85 साल के है अलखान, 85 साल के गुरु भाई बहना। अब बुढ़िया बेचारी के देह थर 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 कापल करे कि बाप रे बाप राजा साहेब हमरा इतना बड़ा सजा दे दिल खान। गुरु भाई बहना राजा साहेब का खान तो हमें कह दिल खान। अब तो उ का कहलखन गुरु भाई बहना की, तो बुढ़िया तो बेचारी बोल दिल खान की हम गगरा एगो कर भाई के दे दिलिए है, आई तीनों आके हाँ करके हमरा तो झूठ के बोलल करे है राजा साहेब। राजा साहेब से कहा खान बुढ़िया की हम दे दिलियल राजा साहेब, हम गगरा एकर भाई के दे दिलिया है। तो कहलखन राजा साहेब की एकर गोबाही के हो? तो कि महादेव। ए बुढ़िया पथलवा रहा गोबाही चोरनी बुढ़ी कहीं की। अब तो सोचे लगी राजा साहेब समय दे दलखन ता गुरु भाई बहना। तीनों चोरवा आ बुढ़िया घरे एलखन। अब चोरवा उनके घर में है खान, बुढ़िया के घर में। आ बुढ़िया बेचारी आधी रात में महादेव के शिवलिंग धर के रोवल कर खान, बहुत कहल कर खान की आसे साला के उमारिया जी शिव गुरु हमारा के होलो ना जी, आ सेवा गुरु काहे हो ना चोरी चमारी करबे कैलियाई जी, आ सेवा गुरु काहे नो ना हम बाई माने कैलियो जी, सेवा गुरु हमारो उमरिया 80 साल के हाई हा काई जी, सेवा गुरु हमारो उमरिया 80 साल के हाई हा को जी, आ सेवा गुरु राजा साहेब से हमारा डंडवा दिलाई बे करबाजी, राजा साहेब हमारा ला हारे हारे बसावा काटाई तीना जी, सेवा गुरु बसावा के कामानिया बनाई बे करतीना जी, शिवा गुरु साऊ से याद मारी के फाड़िए देतीना जी, शिवा गुरु मेरा चीनी मकाबा पूरे दे में छीटिए देतीना जी, सेवा गुरु धारा दासे हम हूँ बेआकुल हो बोजे, सेवा गुरु हम हूँ लारा अम्बा से बेआकुल हो बोजे, सेवा गुरु एको ना संतानम हमारा के देवे कैला हो जी, सेवा गुरु आसे सल के उमारी या में साजावा दिलाई बाहू जी, सेवा गुरु आसी सल के उमारे या में साजावा दिलाई बाजी, सेवा गुरु जारी आगो से हम हूँ पुजारी हानो जी, सेवा गुरु हमारा पर दया जारी करबे कारा जी। गुरु भाई बहना आधी रात के महादेव के शिवलिंग धर के और बुढ़िया बेचारी बिलख बिलख के रोबल कर खान। और राजा साहब के एक मंत्री ओढ़ पोड़ के मुंह कान झाँक के आ सौसे गांव बुल रहल खान कि राजा साहेब के शिकायत करे है, के निंदा करे है। अब मंत्री तो सौसे गांव बुलते बुलते आ रहल खान, हाँ जे बुढ़िया के रोते देखा खन, जे कहा खन कि ए मामा तू काहे ला रोवा हा मामा, बोला मामा। तब बुढ़िया का कहा खान कि देखा बेटा राजा है खान लेकिन बढ़िया बात नहीं कैल खान, हमरा के बुढ़िया के सजा दे दल खान। हम ओकर गगरा चोरैलिया बेटा, केकरा हम चोरा के रखबै, हमरा के है, सिर्फ पेट है, हमरा तो दुनिया भर के धन संपत्ति है बेटा, हम तो चारों भैबा के खिलवा हलिए। जे जा बेटा कह दिया कि राजा साहेब के कि इंसाफ करिहा, लेकिन उनका दोहारी पर जाके दरबानी लगा के इंसाफ कर दिया। हम तो ना ले लिया बेटा, हमरा तो महादेव जे करे के रहती जे करथिन, हमरा तो एगो संतान भी ना दिलखन कि बुढ़िया के आगे पाछे देखे वाला होते। बेटा यहे ला ना खोज है बेटा कि हमरा के बुढ़ापा में बेटा काम देते, तो हमरा तो महादेव बेटो नहीं दिलखन। आया महादेव ऊपरे से सजा भी दिलखन, लेकिन महादेवे हमारी गोवाही रहता। जे कहा खन पत्थल अत्थल ई गोवाही रहतो। ऐसन बोला बूढ़ी जे कहा खा। कहलखन कि ठीक है, हम जाके राजा साहब से मामा बोलबो, लेकिन मत रोबा मामा, तू मत रोबा मामा, इतना तू आधी रात में भूखल प्यासा सब कोई सुतल है मामा, आ तू महादेव के पकड़ के रोवल का रहा का। गुरु भाई बहना राजा साहेब मंत्री जाके बोला खन का कि ए राजा साहेब, अन्याय आप कर रहे हैं। कहलखन कि की लगे अन्याय कर रही है मंत्री, बुढ़िया नहीं गगरा चोरिल के हा, ओकरे भाई चोरा के चल गेले हा, आ जे तू अन्याय वाला बात के हो। कहलखन ए मंत्री, तू ज्यादे बोलमे ने तो हाँ यहाँ से दरबानी खत्म कर देबो, भगा देबो। कहलखन के राजा साहेब, तू हमरा का बहुत भगैबा, खुद हम अपने मंत्री भाग जीबो आ सबसे गांव में कह देबो, प्रचार कर देबो कि राजा साहेब सच्चा झूठा के अन्याय बनावा हखन, सच्चा के अन्याय कर बला के करा खन, बढ़िया फैसला ना करा खन, जे कह देबो सबसे गांव में तोहरा के राजा साहेब के नीच करवा देबो। कहलखन ए मंत्री, तोहरा के भगा देबो, तो ऐसे बोल में राजा साहेब के कि राजा साहब ही यहाँ खुद ठीक है, तो तू अन्याय अगर अन्याय के ना तू अथी फैसला करबू कि बुढ़िया के झूठ के बोलबू। ठीक हो राजा साहेब, तो बुढ़िया के दोहारी पर जाके सिंहासन लगावा, और सिंहासन लगा के सब पर जाके बैठे लगी दा, और वहीं पर महादेव हुनकर फैसला करथुन। महादेवे के सामने जब गगरा देवे के हाँ जे वहे ना वहां पर करथुन, ता का कहा खन गुरु भाई बहना की सुना महादेव पथलवा का राखिन फैसला, जाइए हम सिंहासन लगा देबी वहीं पर, अकुल जे सैनिक मंत्री रहथन जे सब वो जे परी रहथन। बुढ़िया बेचारी राजा साहेब के सिंहासन लगावे के जगह दलखन, मंत्री के प्रजा के बैठे लगी दलखन जगह। तब का कहलखन कि सब बैठल खान, उ चोर भी तीनों आल। मंत्री के का कहा दलखन कि अरे चार गो बांस काट के लाबो, इसको फाड़ के आ करची बनाबो, आई बुढ़िया के सबसे देह मार के फाड़ देना, आ मिर्ची पीस के धैल है, मिर्ची नमक पीस के इसको सबसे देह में अथी कर देना है, ये राजा साहेब बोलल खान। अब का कहा खान, अब की अब तो बुढ़िया के कराची फटल करे गुरु भाई बहना मारे लगी। अब बुढ़िया बेचारी अब महादेव के शिवलिंग धर के बोला खान, आजिया से साला के उमारिया जी शिव गुरु हमारो के हो लैना जी, आ सेवा गुरु काहे ओ ना चोरी चमारी करावे कैली आई जी, सेवा गुरु काहे ओ ना लूचा झूठा बोलावे कैलियो जी, सेवा गुरु साता के रहालिए साता देखाही देहू जी, सेवा गुरु साता के राहा कियो साता देखाइए देहू जी, शिवा गुरु हमारे ओ तू इजाता बाबा चाहिए देहू जी, शिवा गुरु छोटा ही से तो हर पूजावा करावे करानु जी, सेवा गुरु छोटा ही से पूजावा हमें करावे करानु जी, सेवा गुरु एको ना संतानाम हमारा के देवे कैला हो जी, शिवा गुरु एको ना संतानाम हमारा के देवे कैला हो जी, शिवा गुरु हमारी ओई मंदारिया तू देखाई दे हो जी, शिवा गुरु हमारो ई जातावा तू बचाइए देहू जी, शिवा गुरु हमारो ई जातावा। तू बचाइए देहू जी। अब गुरु भाई बहना शिवलिंग धर के बुढ़िया बिलाह पारल कर अखन महादेव से, महादेव तोहरे सामने हम गगरा देलियो, हम कहनो कुछ ना चोरी चमारी कैली महादेव, हम सत के बेटी हली सत ही आई, हम सतबाजी ही महादेव। अब तो हम रखबो के लिए महादेव, हमरा के डंडो भरे पर गेली महादेव। जे कहखन गुरु भाई बहना, तब महादेव तो हुनकर के विनती सुन के का बोलथिन, अब तो राजा साहेब का रहा खन का बुढ़िया उ पथलवा का तोहरा कर तो, हम अत्तल पत्थल ना मानहियो देवता देवी, हम राजा साहेब नहीं है बुढ़िया, अब ले जाओ बुढ़िया के यहाँ से। बुढ़िया के घींच के ले जाके हाथ बांध के दूगो बांस गड़ दलखन हाल, दोनों बांस में हाथ गोड़ बरसा से बांध दलखन। तीनों भाई भी चोरबो है, अकुल मंत्री भी चारों पटी से है खा। गुरु भाई बहना अब चारों पटी से शिवलिंग से हल हला के चरचरा के महादेव अपना रूप में निकल गल खान। अब तो जे ओजा परी मंत्री हलखन, जे देखबैया हलखन, जे कुल भाग चलल खान, अरे बाप रे बाप कौची तो मंदिलिवा से निकल गल खान, लगे कि मनुष्य है कि के है। अपना रूप में महादेव अलखान, अलखान जे तो लेर दरवानिया कुल भाग चलल खान, और तीनों चोरवा रह गल खान, और राजा साहेब रह गल खान, और बुढ़िया रह गल खान। बुढ़िया रह गल खान जे भागे लगल खान, जे बुढ़िया तो महादेव के गोड़ पर गिर गल खान, हाथ बांध ले कहलखन कि महादेव हमरा झूठा के इजले में लगा रहे महादेव, हमरा 80 साल के 85 साल के उम्र लगभग हो गई महादेव, लेकिन आज तलक ना लूच बोलली ना झूठ बोलली ना कुछ के चोरी चमारी के लिए। महादेव तोहरे सामने न हम गगरबा दे दिलियल महादेव, आ तोहरे गोवाही में रखा लिया कि महादेव ई गगरा के देखभाल तोहरा करना हो, चोरी हो तो तोहरे देवे पर तो। अब महादेव राजा साहेब के काल कहा खान, राजा साहेब ई तीनों भाई चारों भाई चोर है, चारों भाई चोर है, तोहरे घर से चोरी चमारी करके अला के गगरा में भर के बुढ़िया के ई चोरवा दे देलक हा, देला के बाद ई बुढ़िया के थमैले है कि बुढ़िया चोरा लेलक हमर गगरवा। इतना सजा ई तीनों चोर के दा राजा साहेब, आयाओ एक चोरा के जिसको खोज के लावा। अब गुरु भाई बहना वो तीनों चोर के बांध के, अब बांधला के बाद में सबसे कनैल से दे फाड़ दलखन मार के कराची से, आ फाड़ला के बाद गुरु भाई बहना सबसे देह में मिर्ची उर्ची लगावे ला बोल दलखन केरा मार के फाड़ देना है। तब का चारों चोरवा तीनों चोरवा का कहलखन, हाँ महाराज राजा साहेब हम चोरी कर करके लावा हलिए, सच बात है, हाँ राजा साहेब सच बात है, गलत बात ना है, झूठ के चिलम बुढ़िया के लगा देनी कि हाँ झूठ के लगा दिलिए। अब तो ओरा मरते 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 चोरवा के तीनों के एकदम कुल दे फुला दिलखान, और मिर्चिया पीसल हले जे निमकवा दे के सबसे देह में लगा दिलखान। 1-2 घंटा के बाद उ चोरवा जे गगरवा लेके भागल जाए, गर लगैल ही लहर से बेचैन होल हे, आग लरे बाप ना बचम राजा साहेब ना बचम राजा साहेब, ई बुढ़िया के गलती ना हले राजा साहेब, हमरा के गलती हले राजा साहेब, जे बोले लगलखन गुरु भाई बहना। तब का कैलखन कि बुढ़िया के गोड़ पर राजा साहेब गिर गलखन, गिर के कहलखन कि हे महादेव हम ना जाना हली कि महादेव सच में हखिन, जे दुनिया में महादेव जब नहीं रहतन तो ऐसे दुनिया संसार कैसे चलती महादेव, हम आज विश्वास कर लेली महादेव कि सच में महादेव रहा खान, शिष्य पर दया कर रहा खान। ई बुढ़िया बार बार बोल हल खान कि हम महादेव के गवाही रख ली है, महादेव के कह के गगरी देली है, जे कहा खान ई सच बात है महादेव, हम लूच ई बुढ़िया के बात के कैले हलिए, लेकिन महादेव सच्चा बात सच्चे है कि महादेव हखिन तब ना दुनिया संसार चलल कर रहा है। ये अत्थल पत्थल जे बोला है कुल महादेव हमहू बोलिए कि अत्थल पत्थल है ता ना महादेव आप हखिन महादेव। अब बुढ़िया के गोड़ पर गिर के कहलखन ए बूढ़ी मामा हम बहुत गलत कर दिलियो, लेकिन तोहरा के 2 गो दासी दे देबो, तोहरा के खाना बनैतो, खाना देतो, तोहरा के नहान फीचन करतो, तोहरा के पूजा के थाल सजैतो दासी। बुढ़िया के तो राजा साहेब 2 गो दासी एगो दरबानी के भेज दिलखान। बुढ़िया के तेल कुड़ लगावे वाला, सुबह शाम भोजन बनावे वाला, पूजा करेला थाल सजावे लगी, सब कुछ राजा साहेब अपना तरफ से दे दिलखान। लेकिन गुरु भाई बहना बुढ़िया के तकलीफ ना हले, पहलाहू से ना बुढ़िया अच्छे से रहा हलखान। बुढ़िया के संतान ना होल की कुछ हुनखा के दिक्कत हले भगवाने घर के गढ़े में, भगवाने गढ़े में कुछ दिक्कत कर दिलखन, जे के कारण बुढ़िया के संतान ना होल हा। ई ना है कि बुढ़िया पापी हले, जे बुढ़िया के पापी के चलते बुढ़िया के संतान ना हले। बुढ़िया ईमानदार बेटी हलखा, ईमानदार शिष्या महादेव के हलखा। महादेव खुद अपने साक्षित होके दर्शन दे दिलखन राजा साहेब के। अब बुढ़ियो तो तर गेलखन। तब गुरु भाई बहना किसु न किसु तरह से जकरा किस्मत में लिखल रहा सुख ते सुख मिला। गुरु भाई बहना उ राजा साहेब 2 गो दासी आ भेज दिलखान, एक दरबानी भेज दिलखान अपना तरफ से। तो बुढ़िया बेचारी के सुखी सुखी जीवन जाय लगाल। आ महादेव के भक्त तो है अलखन गुरु भाई बहना, आओ भक्त हर रह गलखन की थाल सजा सजा के देखन, स्नान करा देखन, कपड़ा पहना खान, भोजन बना के देखन, तेल बूढ़ी के रात में लगा खान। तो बूढ़ी के तो अच्छा से समय जाय लगले। बूढ़ी मामा 85 साल के है ये हलखिन। तो गुरु भाई बहना बेचारा चोरवा के मारते मारते सजा चोरवा के पड़लै और बूढ़ी मामा के सच्चा बात हलिए, सच्चा बात हो गली गुरु भाई बहना। यही से कहल जाए गुरु भाई बहना की सच्चा बात रहा जे सच्चे बात रहा, झूठा रहा जे झूठे बात रहा। तो गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगल था वीडियो के लाइक कर दिया और सब्सक्राइब कर दिया और कमेंट में हर हर महादेव लिख दिया। गुरु भाई बहना हर हर महादेव, घर घर महादेव।